जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। पिछले 24 घंटा मा दिल्ली मा कोरोना के 4100 केस मिलिस। बुली बाई विवाद बर दिल्ली पुलिस ह ट्विटर ले कंटेंट हटाए के करिस मांग। सपा एमएलसी पुष्पराज जैन ले फिर होही पूछताछ, लाए जात हे कानपुर। भारत म ओमिक्रॉन के अब तक मिले 1700 केस। पंजाब के विधायक बलविंदर सिंह के फेर कांग्रेस म वापसी, हाल ही म हुए रहिस बीजेपी म शामिल। दिल्ली सरकार के नवा एक्साइज पॉलिसी के खिलाफ बीजेपी के चक्का जाम शुरू। रायपुर बनिस कोरोना के हॉटस्पॉट, छत्तीसगढ़ म अब तक 1273 मरीज, अकेला रायपुर म 301 एक्टिव केस। बंगाल रणजी ट्रॉफी स्क्वाड के सात सदस्य कोरोना संक्रमित, ट्रेनिंग सेशन कैंसिल, बीसीसीआई कर सकत हे आपात बैठक। पंजाब म सीएम गवर्नर विवाद म चन्नी के आरोप बर बोलिन पुरोहित, गलत जानकारी के कारण रोके गइस फाइल, छह सवाल के मांगे हवे जवाब। बिहार के नालंदा अस्पताल के 84 डॉक्टर एक संग मिलिन कोरोना संक्रमित, पटना म सबले ज्यादा केस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।